الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدًا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل إن كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم قال النبي صلى الله عليه وسلم لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين وقد قال عليه الصلاة والسلام الدنيا سجن المؤمن وجنة الكافر وقد قال عليه الصلاة والسلام التائب من الذنب كمن لا ذنب له وقد قال عليه الصلاة والسلام المرء مع من أحب أو كما قال النبي صلى الله عليه وسلم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما سبھی ساتھی دل جی محبت صاحب آواز بلند رو شریف پڑھو اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد قابل الاحترام علماء کرام انتہائی ذی وقار ساتھیوں مجھے محترم دوستوں بھائیروں اے بزرگوں تو ایسا ہی نگوٹھ حاجی واحد بخش چاچڑ جے اندر
हिन अज़ीम शान सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जलसे में बिरादरान इस्लाम मौलाना अब्दुल जब्बार चाचड़, मोहतरम मौला बख्श चाचड़, हाफिज फैज मोहम्मद चाचड़ साहब जिनकी दावत बिरादर मुकर्रम मोहतरम जनाब अब्दुल वाहिद चाचड़ साहब जिनके मोहब्बती पैगाम के कबूल कंदे मदरसा अहसनुल उलूम अहमदिया जे ज़ेर इंतजाम थींदड़ हिन प्रोग्राम में हजरत मौलाना अब्दुल रज़ाक चाचड़ साहब जिनके हुकूमत बाद अज़ नमाज ज़ुहर अल्लाह जे पाक कुरान जी महफिल में यकीनन महज अल्लाह रब्बुल इज्जत के राजी करने जी नीयत से गॾु थियो हूं। दुआ है त अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजी हिन हाज़िरी के मंजूर व मक़बूल फरमाए। सुबह खां काफ़ी बुज़ुर्गनि जा बयान हलिया, आलिमन जा बयान हलिया, अल्लाह वारन जा बयान हलिया, उन्हनि पंहिंजे पंहिंजे अंदाज़ में अव्हांखे अल्लाह जो पाक कुरान ॿुधायो। मां में सिर्फ मदीने जे मीर जे दीवानन परवानन मस्तानन ऐं आशिकन जी लिस्ट में पंहिंजो नालो लिखाइण जी नीयत सां हाज़िर थियो आहियां। दुआ है त अल्लाह तबारक व तआला मूंखे सही सम्झाइण, अव्हांखे सही सम्झण, असां सभिनी खे तमाम ॻाल्हियुनि जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। रब्बुल अव्वल जो महीनो जारी ऐं सारी है। हिकड़ा मदीने जे मीर जा उहे आशिक आहिनि जिनके हुजूर सिर्फ रब्बुल अव्वल जे महीने में याद ईंदो आहे। ॿिया हुजूर जा उहे आशिक आहिनि जिनजी जिंदगी मदीने जे मीर जे हुक्मन जे मुताबिक गुज़रंदी आहे। अॼुकल्ह मुसलमाननि जी दिल जी ख्वाहिश इहा है त असां काइनात जे रब खे राज़ी कयूं, रब असां सां मोहब्बत करे। अब इहा है इबादत छो कंदा आहियूं, इन जे लाइ त रब राज़ी थी पए, रब मोहब्बत करे। रब फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। मुंहिंजा महबूब पंहिंजी उम्मत खे ॿुधा, जेकॾहिं तव्हां चाहियो था त अल्लाह तव्हां सां मोहब्बत करे, फत्तबिऊनी मां मुहम्मद करीम जी इताअत कयो, फरमा बरदारी कयो, ताबेदारी कयो, युहिब्बुकुमुल्लाह, अल्लाह तव्हां सां मोहब्बत कंदो। शर्त छा है? हुजूर जी ताबेदारी। अब आइए ना, इत्तिबा, फरमा बरदारी, हुक्मन ते अमल कर। हाणे असां मां हर हिकु पंहिंजी ज़िंदगी ते नज़र विझे त असां मदीने जे मीर जी केतिरी ताबेदारी कयूं था। कंहिंखां पुछण जी ज़रूरत न आहे। मां अचां थो हिन मिसाल ते बि इंशाअल्लाह हर को पंहिंजे दिल ते नज़र करे ख़बर पइजी वेंदी त मां कीअं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारियां। अल्लाह जो कसम 12 रबीउल अव्वल ते तकरीबन मुंहिंजा 3-4 जलसा ॾींहं जो मां जंहिं शहर का गुजरा पियो मूंखे मीलाद जा जुलूस मिलिया। हर जिले में जुलूस हो, हर तालके में जुलूस हो, हर शहर में जुलूस हो। वॾा वॾा बुजुर्ग पिया लॻनि ॾाढ़नि सां, पटकनि सां, रोडनि ते नचनि पिया, डांसूं पिया हणनि, इहे म्यूज़िकियूं हलनि पियूं।
नमाज जो वक्त हो नमाज याद को न हुई, वुजू हुयो न हो रब थो जाने। पर हिन भेरे ते कहर थी वियो आहे मुल्तान जे सरजमीन ते। हिकिड़ी नौजवान 16-17 सालन जी न्याणी उनखे तैयार करे मेकअप कराए गाड़ी ते स्टेज ठाहे उन न्याणी खे उन स्टेज ते विहारे जुलूस में खणी आया। मथे ते पोती भी नहस, मथो उघाड़ो ऐं चयऊं त बाबा अॼु जश्न ईद मीलादुन नबी आहे, आसमाननि खां हीअ हूर लही आई आहे। चऊं पंहिंजी क़िस्मत खे बहरहाल अचां तो उनवान ते मारे तवज्जो कयो। मां चुम अल्लाह जी मोहब्बत खपे थी त मदीने जे मीर जी इताअत कयो, फरमा बरदारी कयो, ताबेदारी कयो।